करत हस भैया, इससे बेंदरा जैसे उछल कूद कर करके का करत हस भैया? मस्त जोक मारा रे, ये हंस रे, हलकट हंस। अरे, एला एक्सरसाइज बोले जाथे। अच्छा, एक्सरसाइज बोलथे एला, एक्सरसाइज। एक्सरसाइज। मजा आया। एक्सरसाइज बोलथे एला। तो ये बेंदरा जैसे ऊपर नीचे, ऊपर नीचे करे से का होथे? एकर से शरीर ह एकदम हष्ट पुष्ट रहिथे। हाँ। तंदुरुस्त रहिथे, हाँ। फिट रहिथे। हाँ। शरीर ह फिट रहिथे, हाँ। तो ते का एकदम जड़ जुड़ाए जैसे बैठे हव बस। जाड़ लगत हे ना भैया, सुबह सुबह तेकर सेती अइसने बैठे हंव भैया, तोला देखे हंव त पूछे हंव, का करत हस? ते भी एक्सरसाइज कर। हाँ भैया, मैं तो बने खात पियत मोटात हंव भैया, पर मैं करहूँ ना भैया, तो सबो हवे ना हमर घर के अगल बगल। अरे कौन देख? टूरी मन ह। हंसही भैया। ये मन ह? तोला देख के हंसही? हंसही भैया, मोला देख के। कैसे करत हे खुद? अरे इसने गुरगुरा रहे तो हष्ट पुष्ट कैसे बनबे? यल बन जाबे इसने बैठे बैठे। कतेक इसने गुरगुरा बैठे रहे सुबह सुबह आके। काली जा। एक्सरसाइज कर, अच्छा दिखबे, स्मार्ट दिखबे ते।